एक जानी रही ना तो कहली कि ए बच्चा के बाबू जुतिया आइल बा, सब बहिन लोग भूखत आई जा, हमहू जुतिया भूखब। तो कहलन कि हाँ तारा खैला बिना रहिए ना जाला, तू जुतिये भूखबू। तो काहे सब कोई भूखता तो हम ना भूखब, हमरो के नया लुगा किन के ले हमहू जुतिया भूखब। तो कहलन न कि अच्छा ठीक बा भूख। तो बेचारा अपन का कलन गइलन बाजारी से साड़ी उड़ी किन के ले आ दिलन सब कुछ। अपन पकौली उकौली बनौली खैली जुतिया भूखली। भूखली तो नहा उहा के गई अली घरे। अली तो नहाए गली ओने फाड़ में मछली बजा के ले अली ना तो ले आके बना उना के धो दिल रही। तो कहली ना कि आके खनी न तना पहले भूख लागल बा, अब का अब जुतिया का भूखे के बा। अपन बेचारी ऊ गली नहाए तो ऊ का कलन न कोठिला में समा गइलन कि देखो कि भूखेली कैसे कैसे। अब समा के चुपचाप बेचारा बैठल रहन, सब देखत रहन उनकर। कहता न कि अब तना पहले भूखनी न, अब भूख लागल बा। अब राती के बना के धो देले रही ढेला ढेला भात, लकड़ी खोसल पीठा, आ मखनी बना के धो देले रही अंगर भौरी, आ मछरी भूंज के धो देले रही। तो कहता न कि लकड़ी खोसल पीठा में का दोष बाटे, चलो खा ली। 4 गो खा लेली। चार कहते अंगर अंगर भौरी में का दोष बा, 4 गो अंगर भौरी खैली। तब कहते ढेला ढेला भात में का दोष लागल बा, ढेला ढेला भात खैली। फिर कहते जल जल माछर में दोष बा, उहो खैली। खा ओके या चुपचाप सुतली न। तब बड़न त निकल के कोठला में ले यार अपन आके अपन केवाड़ी खोल देख के अपना घर में सुतलन। तब बिहान होखल त रातिए में उठली, मार बनवली बड़ी फुलौरा बजका पकौड़ी बना उना के। अब कहे लगली कि हो बच्चा के बाबू उठ ना, तू मामा कह द हमहू पारण कह लिही। तब ऊ बड़न त अपन चंदर उदर ओढ़ के सुता रहन। कहते उठ ना, सब कोई के उठ के हुम कह दिहलन जे सब कोई पारण करे लागल, तू उठ ना, भूखला के एगो तो जीव अपने लड़खड़ाइल बा, तू उठ के हुमा कह द हमहू पारणवा करी। त कहतन तब उठलन त कहतन ले आवो घी कह देतनी हम। तो कभी के मार बुझाता कि भूखाइल बाड़ू। त ले अली घी, होम करे लगलन। त कहतन न कि ओम नमो नमो स्वाहा। अच्छा ढेला ढेला भात में का दोष बा स्वाहा, लकड़ी खोसल पीठा में का दोष बा स्वाहा, अंगर अंगर भौरी में का दोष बा स्वाहा, जल जल माछर में का दोष बा स्वाहा। तो कहते कि अब कैसे ही कहल जाला हो होम, ऐसे कहल जाला तो का कहल जाला। तो कहल जाला न कि एक पलो आगे में एक पलो कांटी में स्वाहा। घिउआ पंडित जी चोरावेलन अपना बगली में स्वाहा। तो कहलन हाँ काहे न कि तू अइलू जुतिया भूखलू, आ तू मरलू लकड़ी खोसल पीठा मरलू, मकुनी लिट्टी अंगर अंगर भौरी खैलू, ढेला ढेला भात खैलू, जल जल माछर खैलू। आया तो कहता कि भूखल बानी जुतिया हमार जीव लड़खड़ाइल बा हम कह द। तो तू कैलू हम कह दी कि एक पलो कांटी में एक पलो आगी में स्वाहा, आ बाबा जी घीवा चरावेलन अपना बगली में स्वाहा। तब जाके तो लजा गइली। तब तो देखले रहन तब लजा गइली।